हाँ जगदेव नमस्ते। तो का हाल बा? उम्मीद बा कि सबके बढ़िया हो फिर मस्त होगी। तो चल जा भाई आज के वीडियो में रह सके स्वागत बा और जे भाई चैनल बनाया हुई सब्सक्राइब कर ली ताकि जो भी वीडियो बनाई तो उनके पास वीडियो हमार पहुंच जाए। ठीक बा? तो चल जा आज के वीडियो हम शुरुआत कर रहल बानी और जे भाई वीडियो देख रहल बा एकदम शुरू से देख देखी जा बहुत मजा वाला वीडियो में बहुत मजा। हाँ और आज अपना सरकार के बारे में बात कर रहे बानी। हाँ जगदेव सरकार के बारे में बात कर रहे बानी हम कि आज इतना बड़ा खुशखबर ही बाप रे बाप। हाँ इस सरकार के मतलब इतना जल्दी जल्दी बवाल हो तो देखो भाई बात ऐसा बा कि अपनी सरकार तो हाँ अपन सरकार गाना सही में आ गई बा वो वीडियो फुल वीडियो आ गई बा। हाँ हाँ जगदेव फुल वीडियो रिलीज हो गई बा यूट्यूब पर। ठीक बा ये हमके सबसे बड़ा खुशखबरी बा और गाना बहुत बड़ा लेवल के बा बहुत बड़ा लेवल के। ठीक बा देखो बाबू बात ऐसा बा कि अपन सरकार जो भी गाना निकालते हैं हाँ एकदम ट्रेंडिंग में चल जाता है। ठीक है ऐसे सपोर्ट कर अपना खेसारी भैया के रोज गाना लेके आवत रहस और पाव भर के सैया बड़े पलंग में ना डोले रे। हाँ पाव भर के सैया बाप रे बाप अब का हो रे दादा बवाले हुई का रे पाव भर कितना का हला बस पाव भर के सैया बड़े पलंग में ना डोले रे। इतना मतलब हम गाना सुन चुकल बानी कि शायद ही केहू सुन ले हुई। ठीक बा कट्टर कट्टर फैनानी अपने सरकार के खेसारी भैया के कट्टर फैन। हाँ तो जे भाई वीडियो नहीं अभी देख ले जाके देख ली और प्यार से बाद इतना मोहब्बत करी जा अपना सरकार ले रोज गाना लेके आवत रहो मतलब रोज एकदम बवाल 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 मचे। ठीक बा हाँ जगदेव प्यार मोहब्बत हरे बहाओ भर के सोइया बाहर पलंगो ना डोले रे गाना मतलब इतना बड़ा लेवल के भाई इतना बड़ा लेवल के पाव भर के सोइया मतलब वही पतरका के चलते एकदम हाँ जबरदस्त गाना बा। ठीक बा एकरे चलते हमनी के एकदम हाँ खेसारी भैया ऐसा ही करो गाना इतना मस्त मस्त निकाला इतना मस्त एगो टेंगे टेंगे आई रहे गाना वो मतलब कॉमेडी सॉन्ग रहे। ठीक बा इहो कॉमेडी सॉन्ग लेखा बाद शिवानी सिंह गाना गली बड़ी एकदम मतलब हाँ पाव भर के सैया बड़े पलंग में ना डोले रहे तो पाव भर में का बुझाई कुछ ना बुझाई लेकिन पता रखा एकरे चलते बवाल होता एकरे चलते गाना निकला 500 में ले लो 500 में तो कॉमेडी जोन 500 में एगो पता रखे के चलते आई रहे गाना। ठीक बा ये ला पाव भर के सैया बड़े पलंग में ना डोले रहे तो वही गाना मतलब इतना अच्छा बा गाना कि ओकरा के लेवल गुल बा। ठीक बा 500 में मतलब वैसे करके कॉमेडी रहे ऊपर एकरा के इतना मतलब वायरल अपन सरकार हाँ माने के बाद सरकार एकदम जो के आप चाह रहे हैं उसको एकदम फेमस हम जान रहे हैं विनोद। ठीक है कि अपनी सरकार के बिना सरकार के कुछ नहीं होगा। ठीक है अपन सरकार ही सरकार है और सरकार चाह दिलन पता लगा के वायरल करे के बाद तो करे के बाद। ठीक बा केवनो पर हाथ धर देना अपन सरकार एकदम हाँ आसमान छू जाई। ठीक बा अपन सरकार और बहुत जल्दी हमारा नाम ले वाला बड़ा सरकार अपने वीडियो में। ठीक बा और बहुत जल्दी हम दिखावे वाला बानी सबके उनके तो ये बताए खाते आई रही कि अपन सरकार के आगुल गाना पाव भर के सैया बड़े पलंग में ना डोले रे ऐसे कर गाना बा देखा पाव भर के सैया मतलब वीडियो एकदम जबरदस्त वीडियो बा कि 5-6 दिन हो गए हमारा शायद लगा था। ठीक बा 5-6 दिन शायद हो गए गाना आइडियो आई रहे आइडियो अभी सॉन्ग आई रहे तो मतलब ये वीडियो सॉन्ग आ गया फुल वीडियो देखी जा बहुत मजा आवता बहुत इंजॉय करी जा इतना गाना बजा के इतना इंजॉय करी जा। हाँ भोजपुरी में तहलका मचत रहे ऐसा ही वैसे बवाल मचत रहे। ठीक बा बाकी ये बताए खाते रही कि अपने सरकार गाना तो विनोद आ गई बा यूट्यूब पर जे के सुन ले जाके सुनने के बाद। ठीक बा जगदेव विनोद मतलब हाँ सबके सुबह सुबह गाना रिलीज भइल बा केहू भुलाए के ना चाहिए जे अभी नहीं के सुन ले ओकरा खातिर कहत जे सुन ले भाई हमारे एकदम प्यार मोहब्बत आशीर्वाद इतना दी जा। हाँ हाँ जगदेव प्यार मोहब्बत बहुत देगा फूल। हाँ ऐसे ही गाना चलत रहो पाव भर के सैया बड़े पलंग में ना डोले रे पाव भर के मतलब सही में भाई पाव भर से हुए करी। ठीक बा जब वीडियो आई बा एकदम देखला के बाद बुझा कि हवा मारी तो साला कहाँ फेंका के चल जाई विनोद कहाँ चल जाई विनोद एकदम जबरदस्त वीडियो बात देखला नहीं मने नहीं हटत देखला से एकदम हाँ 40 बार सुन चुकल बानी गाना के 40-45 बार। ठीक बा अभी जा रहे हैं विनोद अभी 50-60 बार सुनेंगे। ठीक है बहुत बार सुनेंगे अभी गाना बहुत अच्छा है हमको बहुत लगा अच्छा तो ठीक है भाई चलता नहीं मिला फिर अगला वीडियो में एंजॉय करके वीडियो बने रहेंगे जाए प्यार आशीर्वाद दी जाए सरकार के वैसे सरकार पर आशीर्वाद बने रह कि रोज गाना लेके आवत रहो रोज बवाल मचत रहो। ठीक बा बाकी चलता नहीं मिला फिर अगला वीडियो में लेकर कुछ अलग अंदाज में और सरकार के बारे में बताई कब का होता। ठीक बा बाकी चलता नहीं भाई ऐसे प्यार आशीर्वाद बने रह जाए चैनल के सपोर्ट कर रह जाए मस्त है।